जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के 4:42 हो गए हवय अउ हमन हो गए हन तैयार। अब जाथन, थोड़ा सा घूमबो फिरबो भी अउ फिर मितान मन घर जाबो, है ना। फिर वहाँ से फिर कल सुबह हमन ह घर जाबो। दीदी मन भी हमर साथ जाथे, दीदी मन एती आ जाही अउ हमन चल देबो घर, है ना। तभी सब झन हो गए तैयार, ओती बर थोड़ा मामा बैग वैग लेके, बैग वैग ला भी लेके जाथन ओती बर। चिंटू चलो, सैंडल पहन, सैंडल पहन जा, मामा को सैंडल पहनाएंगे। फिर वो इसने रहन देखा बस। मैं जात भी तोड़ हूँ मन आही। तेरे संगवारी आगे हूँ, दो तोड़ लिया हम दिखा दे। मस्त है, पक्का पक्का। ये देख, अच्छे पूरे। अरे नीचे में। मस्त पक्का पक्का मीठा मीठा है, मन मोल देखा था। दोनों, दोनों। चलो संगवारी हो, मैं चल दिए फिर ऊपर। अब फिर नीचे आत हवा। संगवारी हो। चिंटू चौथी बार, पांचवी का? पांचवी। अब मैं चौथी। ये मन आज हमन के एडमिशन करा के आए हुए। बाई जूस। बाई जूस। कौन खेला गेट को? देखाऊं, चल, तुमन देख के हाँसा, कौन कौन हाँसे बर तैयार है। संगवारी, हमन घर ले निकल चुके हैं ना, ओमे थोड़ा रुके हवन। जिंटू थोड़ा अपन काम से गे हवय ओ साइड, अउ दीदी ओदे चिंटू ल धर के खड़े हे। अरे डोमटहिन, एकर नया नाम धरे हे डोमटहिन। नहीं है, तब भी से मैं रखे हवा, अच्छा लगिस हवय, त एकर नाम रख लिया हवय संगवारी हो, ठीक है ना। त अभी हमन ह कहाँ जावत हन, तो वीडियो के माध्यम से पता ही चल जाही संगवारी हो, पहली ले इतना बता के नहीं रखा मैं, है ना जी। तो चला मोर साथ बने रहा। संगवारी हो, हमन आ गए संडे मार्केट में। देखा कैसन भीड़ है, बिकट भीड़ है भाई। क्या खाओगे चिंटू? मतलब ये लोग जाएंगे? हाँ। हाँ। आइसक्रीम खा के डांस करेंगे लल्ला भैया के घर का। लल्ला भैया के घर आइसक्रीम। देख कैसे चुपचाप है। हो जाता कुछ, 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 कुछ देखा था। चला फिर इधर। चली, बहुत भीड़ है संगवारी हो, गोल बाजार वाले रास्ता। तेरे संगवारी हो, हमन आ गे हन चौपाटी। का खाए ला? हमन हा चिकन चाउमीन खाए ला। चिकन चाउमीन खाए ला आए हन। अउ एती बर बनत हे सेंटर। तेरे संगवारी हो, आगे चिकन चाउमीन। अब स्टार्ट कर। नहीं करत, मैं करत, पकड़ मोबाइल ला। कैसे स्वाद? हाँ? तगड़ा। अब एक खा डरे आइसक्रीम, फिर भी रोज आइसक्रीम, आइसक्रीम फिर। अभी बोली था, क्या बोली? हाँ, आपको पकड़ के लेके जाएगा। आप रो रहे हो ना, जो बच्चा रोता है ना, उसको पकड़ के लेके जाता है पुलिस। नहीं रोएगा, तो कभी भी नहीं रोएगा। चोर को लेके जाता है पुलिस। तेरे संगवारी हो हमर आगे मंचूरियन। अच्छा, चिंटू ल देख ना। देख तो। ये तो आइसक्रीम। काट रहे पेंट भर अपन। बाप रे, इतना गंदा कौन करता है बेटा? तो अभी हमन एमे समोसा बड़ा लेत रहेन, ते दे हमर सब्सक्राइबर आगे एक झन। का नाम है दीदी? ज्योति। ज्योति। हाँ, ज्योति दीदी है, मतलब वो साइड से पहचान गिस हे। बाबा खा जाएगा। सबके कमेंट ला पढ़थन, भले रिप्लाई थोड़ा टाइम। कमेंट वमेंट भी कर रहे हो तो ना कि दूसर घर शिफ्ट हो जाओ, ऐसे कि छोटे पड़त रूम के। ज्योति पांडे। भले रिप्लाई समय में नहीं हो पाए, लेकिन सबके पढ़थन। अरे, हमन आ गेन मितानिन मन कर, आके बैठे हन, एदे पानी वानी पियत रहे, फ्रिज के पानी। जित्तू। भैया, चाबी मंगत दे दे, चाबी ला। अब चला, थोड़ा देर के बाद मिलबो। संगवारी हो, सुबह के 8 बज गे हवय और हमन अब निकलत हन घर। दीदी मन चल दिए हवय, अब हमू मन निकलत हवन। तो बैग वैग ला रख लिए हवं, साड़ी घोड़ी भी चेंज कर लिए हवं। चला, अब चलथन। त एदे संगवारी हो, तुहर मामी बिहनिया के नाश्ता के तैयारी करत हे। एला प्याज पकोड़ा खाना रहिस हवय, त लंबा लंबा प्याज ला काटत हे। अउ मजबूरी में काटत हे संगवारी हो, खाए ला हे त, नहीं तो काटतिस नहीं, मही बनात हव। अब कहि दे हंव मैं नहीं काटंव, इसे कहिके त अपने हा काटत हे, थोड़ा सा अउ डालना हो। त एदे संगवारी हो, एखर तैयारी मैं कर दे हव, तुहर मामी करत हे रोटी बनाए के तैयारी। बाबू के स्कूल जाए के टाइम हो गे संगवारी हो। अब अभी चिंटू वीडियो कॉलिंग कर रहिस हे, त अम्मा के घर जाऊंगा कहिके रोवत रहिस हे। अब उहाँ असकिटियाए लगिस हो। अरे यार, तो जित्तू के जन्मदिन रहिस ना, फोन लगाए रहिस हे, हमन बताए नहीं, बधाई नहीं दे हन। त थोड़ा रुका संगवारी, मैं फोन लगा लेथंव वही में, है ना? तो संगवारी, तुहर मामा के एती बनत हे प्याज पकोड़ा और मोर एती बर रोटी बनत हे, एती बना बना के खाना रखत हन। बन गे हे संगवारी हो। भात नहीं बने हे, सब्जी बस बने हे। ते दे मोर लास्ट रोटी बचे हे, अउ एखर एती अभी बनते हे, एक पीस निकाल डरे हे। तो संगवारी हो, बन गे भजिया, अउ पापा खा भी डरे, चलो स्कूल जाही तेकर ले। अम्मा ज्यादा कर नहीं खाथे, दू चार ठी धरे हे बस। हाँ, हम खा लेथे चटनी, लहसुन मिर्चा के स्पेशल, वही में खाथे, नहीं तो नहीं खाए। कैसे? खाए के वार्तालाप नहीं करा। हाँ, खाए के टाइम में वार्तालाप नहीं करा था। खाए के सिर्फ खाए में फोकस करथे। कान फुकवाए थे कल, गुरु मना करे कहते अम्मा। तेरे संगवारी हो लेके आहे मैं ना करौंदा। ले ना, ले कहीं। एगा, एगा, एक ठो दे ना गा। त देखा दे दुर्गा हे, दुर्गा ल पूछत रहे, सरी दांत के भोभली। ए भोभली दिखा। एक ठो दे ना गा। एक ठो दे ना। ए, हाँ, ए। अरे बाप रे। तुमन ला चाहिए? नहीं चाहिए। नहीं चाहिए? ए दे श्वेता आ गे। देखा, एकर दुनों हाथ ला देखा दुर्गा के, अउ मांगते थे। देखा दुर्गा, देख जेब में डालत जाथे ना होशियारी ला। आ दोनों हाथ में ओकर दूध लगे हे भाई। अब कोई नहीं मिला। दुर्गा कहीं पाए बर। पाए ले और तोरे दुर्गा। पा दुर्गा। ओ, डंडी फेंक मारो। भाई के नहीं पाए दुर्गा। मार डंडी। ये दादा, ये जी। सही में झगड़ा दीजिए। संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो। संगवारी हो, मिथिलेश के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। शिव दिनकर के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय। जय छत्तीसगढ़।